अली भुट्टे जी शहादत ते मूं सोचियो पे त ही बिलावल साहब पाण ख़बर न हूंदसि त कंहिं ॿुधायो हूंदुसि त ही सिंध जा उहे रस्ता आहिनि जिते जॾहिं तुंहिंजी अमड़ शहीद थी हुई तॾहिं ॾींहंनि जा ॾींहं हिननि रस्तनि खे हिननि माण्हुनि दुख में ऐं तकलीफ़ में ब्लॉक करे छॾियो हो। उन्हनि में ही भंड बि हूंदा, ॿिया आस पास जा माण्हू हूंदा। जॾहिं तुंहिंजो नानो फांसी चढ़ियो हो हिननि जे घर में टांगी कोन चढ़ी हूंदी। जॾहिं तुंहिंजो मामो मुर्तज़ा भुट्टो शहीद थियो हो तॾहिं ही माण्हू रस्तनि ते अची वेठा हूंदा, सोग कया हूंदऊं। तुंहिंजी अमड़ लाइ हिननि नेशनल हाईवे ब्लॉक कयो हूंदो। तूं नंढड़ो हूंदे तोखे तुंहिंजी भेनरुनि खे असीं त उन्हनि खे पंहिंजे भेण बेनज़ीर जे बचड़नि जे हैसियत सां सुञाणंदा आहियूं। बख्तावर खे, आसिफा खे, उन्हनि खे इहो यादि त हूंदो त ही उहे माण्हू हुआ जॾहिं तव्हीं लंडन हुओ, तव्हांजी अमड़ शहीद ते थी त ही रस्तनि ते अची वेही रहिया हुआ। MRD जे तहरीकुनि में गोलियूं खाईंदड़ ही माण्हू हुआ। हिननि लाइ गीत लिखिया विया त मोरे मेहर दादूअ में ढाटीअड़ा पुट ढोल कुठा। ही उहे ढाटीअड़ा पुट ढोल हुआ जिन जे वॾनि, जिन जे अबनि, जिन जे चाचनि, जिन जे वॾनि भाउरनि गोलियूं खाधियूं हिननि रस्तनि ते। उन्हनि खे तव्हां हीअं तितरनि वांगुरु, कबूतरनि वांगुरु गोलियूं हणी उन्हनि जा लाश ॾिना आहिनि जेके तव्हांजे पारां पहिरीं सफ़ में बीहंदा, जेके तव्हांजे तरफ़ां दुश्मननि जे आॾो अखियूं अखियुनि में मिलाए सीना सबर थी मुक़ाबले में ईंदा हुआ। उन्हनि खे तव्हां पंहिंजे राज में, पंहिंजे भाग में, पंहिंजे इक़्तिदार में, पंहिंजे ताक़त ऐं पंहिंजे वसीलनि सां उन्हनि खे कुठो आहे। क़त्ल कोन कयो आहे, उन्हनि खे कुठो आहे। ही जेको चयो थो वञे तसादुम, ख़ास तौर ते हिकिड़ी मख़सूस मीडिया, मख़सूस ज़बान में इहा न्यूज़ हलाई त तसादुम हो गया। तसादुम थींदो आहे ॿिनि धुरियुनि जे विच में। ॿ हथियारबंद या ॿ ताक़तवर विढ़ंदा आहिनि त तसादुम थींदो आहे। हिकिड़ा माण्हू बे हथियार, हारी, ग़रीब, मिस्कीन पंहिंजे ज़मीनुनि ते बीठा आहिनि। उन्हनि जो कहिड़ो तसादुम? उहे त बीठा। तसादुम हुजे हा त ॿिन्ही धुरियुनि पारां लाश किरनि हा। तसादुम हुजे हा त हथियारनि सां भंडनि जा माण्हू बि गिरफ़्तार थियनि हा, छाकाणि त उहे सरज़मीन तां भॼी त कोन विया हा। तसादुम हुजे हा त साम्हूं भला के ॿिया माण्हू मुआ कोन त साम्हूं के ज़ख़्मी हुजनि हा। ज़ख़्मी बि कोन्हनि, साम्हूं वारनि जा लाश बि कोन्हनि, साम्हूं वारनि के हथियार बि मुखालफ़नि जा कोन ॾेखारिया आहिनि। छाजो तसदुम? ही खून आहे, नाक खून निशानो वठी कयल खून आहे। ऐं हिन खून ते ही नेशनल हाईवे आहे। ही को वाही पाती ऐं डिगबाला खां परियां बलोचिस्तान जा पहाड़ कोन्हनि। ही को छाछरो ऐं नंगर पारकर कोन्हे जिते माण्हू खे ख़बर कान पई वीचारा अछड़े थर में मारिजी विया, नारे में खिपरे खां परियां वीचारनि खे ख़बर कान्हे। हुकूमत हिननि जी, इक़्तिदार हिननि जो, ज़िले इंतज़ामिया हिननि जी, पुलिस हिननि जी। ऐं ख़बर आहे त 45 कलाक थी विया आहिनि ऐं 5 लाश रखिया। 18 यतीम ॿार उन्हनि जूं अमड़ूं ॾिसनि पयूं त हाणे थो असां इंसाफ़ जो आगाज़ थिए। रत छींझूं ॾेई वियल रत सुकी वियो आहे, रत उन्हनि ज़ख़्मनि ते ॼमी वियो आहे। लाश पटनि ते आहिनि।
छा नथो थिए FIR नथी फर्स्ट इंफॉर्मेशन रिपोर्ट under section 154 CRPC any informant can register a case को बि इतला ॾींदड़ फरियादी वॾो तमतराक न इतला ॾींदड़ FIR छा आहे पहिरियों इतला आहे इतला बाबा पुलिस तव्हांजी प्रोसिक्यूशन तव्हांजी जांच ऑफिसर तव्हांजा FIR थी वञे FIR थियण खां पोइ पुलिस जांच करे चालान पेश करे तव्हांजा माण्हू मुलविस न हूंदा चालान जे कालम ॿिए में अची वेंदा मुलविस न हूंदा ज़मानतूं थी वेंदनि अदालतूं इंसाफ़ कंदनि ऐं जे मुलविस हूंदा त सज़ाऊं ईंदनि पोइ तव्हांखे FIR ज़ुल्फ़कार अली भुट्टे ते थी सघे थी बेनज़ीर भुट्टे ते FIR थी सघनि थियूं नवाज़ शरीफ़ ने इमरान खान ते थी सघनि थियूं पर भंडन जे कातिलन जे कत्ल जे इल्ज़ाम हेठि आयल ते FIR नथी थी सघे FIR नथी दाख़िल थी सघे ऐं चवनि था त असां वटि मैंडेट आहे ही इलाइक़ा असांजा आहिनि चवनि था त हितां असीं खटींदा आहियूं चवनि था त हिते जा माण्हू असांजा माण्हू आहिनि असांखे वोट ॾींदा आहिनि सिंध असांजो राज भाग असांजी सल्तनत आहे हिकिड़ी हिकिड़ी गाॾीअ जे पोयां 100 हिफ़ाज़ती गाॾियूं टोड़ंदियूं वेंदियूं आहिनि धूड़ उॾाईंदियूं चवनि था त असांजा पुट आहिनि उते तव्हीं FIR में नालो अचण खां ॾिजो था सिंधियो इलाही सारियूं ॻाल्हियूं थी सघनि थियूं तव्हांखे हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि ॿुधाइण चाहियां थो 4 वेझा दौर गुज़रिया आहिनि हिकिड़ो दौर हो ज़ियाउल जो दौर जॾहिं सिंध जा माण्हू चवंदा हुआ त छा कयूं हुकूमत असांजी आई कान्हे वफ़ाक़ बि हुननि जो सूबो बि हुननि जो SM अब्बासी जहांदार ख़ान जीअं वणेसि तीअं फ़ैसिला कनि पोइ ॿियो दौर आयो पीपुल्स पार्टी जी हुकूमत 88 में ऐं 93 में उन दौर में बेनज़ीर साहिबा ऐं ॿिया चवंदा हुआ असांखे कमु करणु नथो ॾिनो वञे इहो ॿियो दौर हुकूमत सूबाई वठनि पर असीं कोशिशि कयूं पिया असांखे कमु करणु नथो ॾिनो वञे मथां पोइ टियों दौर आयो जंहिंमें वरी इहो तासिर जुड़ियो त वफ़ाक़ी हुकूमत का सिंध में करप्शन जो ख़ात्मो चाहे थी पर वेचारी फबे कान थी सिंध हुकूमत वटि इक़्तिदार आहे 2009 खां तंहिंजे करे वफ़ाक़ी हुकूमत ऐं ॿिया इदारा हथ पेर हणनि था पर करप्ट माण्हू अटकलूं सटकलूं करे बचियो वञनि हाणे चौथों दौर आहे वफ़ाक़ी हुकूमत ऐं सिंध हुकूमत गॾु अथनि तव्हांखे ॿुधायो वञे थो त अलॻि अलॻि आहिनि ही सभु गॾु आहिनि तंहिं इहो थियल आहे त तव्हां जीअं वणेसि तीअं सिंधियुनि खे लुटियो सिंध में जीअं वणेसि तीअं सिंधियुनि खे तबाह कयो असांखे जेके ॿियूं सहूलियतूं खपंदियूं के ज़मीनूं खपनि के जज़ीरा खपनि को कोयलो खपे को पेट्रोल खपे का गैस खपे के ॿियूं शयूं खपनि उन्हनि में छेड़छाड़ न कजो बाक़ी सिंधियुनि सां जेको वणेसि सो अशर कयो सिंधियुनि जी तालीम तबाह कंदो त सुठो थींदो अॻिते मैरिट में वफ़ाक़ी नौकरियूं कोन घुरंदा सिंधियुनि खे शहरनि मां पादर हणाईंदो त सुठो थींदो सिंधी कराची शहर में आबाद कोन थींदा सिंधियुनि खां ज़मीनूं खसींदो त सुठो थींदो सिंधी वञी ॻोठ वसाईंदा वञी पिनंदा वञी इनकम सपोर्ट प्रोग्राम जे कार्डनि जे पोयां धिका जलींदा ॿई गॾु आहिनि ॿई शरीक आहिनि न त सिंध हुकूमत कुझु नथी करे त अटॉर्नी जनरल ऑफ पाकिस्तान छो नथो वञी बीहे हाई कोर्ट में ऐं सुप्रीम कोर्ट में अटॉर्नी जनरल कल्ह वञी बीह रहिया अॼु वञी बीह रहिया सुप्रीम कोर्ट के अटॉर्नी जनरल ऑफ पाकिस्तान रिक्वेस्ट करे हा त 5 लाश किरिया पिया आहिनि 45 कलाक थिया आहिनि एडवोकेट जनरल सिंध साहब ऐं ही जेके CSSU कंदा आहिनि
ऐं पाण सभु असी तवी फलाणे ॻोठ शादी लार्ज जे भरिसां ॻोठ मां फलाणी ज़ात जो नौजवान CSS पास करे ASP थी वियो। मुबारकूं खीरूं मुबारकूं। फलाणो माण्हू असिस्टेंट कमिश्नर गरीब हारीअ जो ॿार असिस्टेंट कमिश्नर थी वियो। फलाणो पास करे मुख्तियारकार थी वियो। हिननि लाइ पाण खीरूं खंडू विराईंदा आहियूं। हीअ आहिनि उहे ASP SP PC असिस्टेंट कमिश्नर जेके ट्रेनिंग वठंदा आहिनि त आईन सां कानून सां वफ़ादार थींदासीं। जेके ट्रेनिंगूं वठी हल्फ खणंदा आहिनि त असीं पंहिंजे मुल्क जे आईन ऐं कानून जे ताबे हलंदासीं। उहे अरिड़हों उणियों ग्रेड वठी पोइ गीसी पिया कनि वज़ीरनि जी वॾेरनि जी जागीरदारनि जी पटे वाला थिया पिया हलनि। तव्हां खां उहो बेलदार चङो आहे ग़रीब जो ॿार जेको कंहिंजी गीसी कोन थो करे, जेको झुके कोन थो कंहिंजे साम्हूं, उहो टपाली चङो आहे जेको लिफ़ाफ़ो खणी थो वञी ॾे। पर वॾेरे जी हुकुमरान जी ख़ुशनुदी लाइ टके टके ते झुकियो कोन पियो आहे। कहिड़ा ऑफिसर आहियो सिंध जा FIR नथा कटे सघियो ऐं सौदा पिया कयो, ॻाल्हियूं पिया कयो, ॻाल्हियुनि लाइ प्रेशर पिया विझो। को छेलो था वठो, का कुतर जी गूण था वठो, का कणक जो को मण था वठो जे लाइ अघु पिया तय कयो त 20,000 न 12,000 12,000 न 8,000 ऐं राज वॾेरनि जा वञी हुननि ते दबाव पिया विझनि। यादि रखो हिकिड़ी नई तब्दील थियल सिंध आहे। ही सिंध देर थिएसि पई, सुस्त आहे, कोताहियूं आहिनि, पर सिंध आहिस्ते आहिस्ते मटिजे पई। ही उहा सिंध आहे जंहिंमें हिकिड़ी पोड़ी 70 सालनि जी झूर माई जिंदो उथी बीह रही ऐं कातिलनि जो गर्दन झुकाए उन्हनि खे फांसीअ ते चढ़ाई छॾी। ही उहा सिंध आहे जंहिंमें हिकिड़ी अणपढ़ियल भेण जंहिंजे खट जे वाॾण में हुनजो पुटु ॿधल आहे, खीर कोन्हे जो बाज़ार मां वठी उन बीमार ॿार खे पीआरे, उहा शीरीन जोखियो मैदान में बीठी है। ही भंड मायूं ऐं मर्द बि खूननि जो फ़ैसिलो कोन कंदा। ॿुधायो हथ मथे करे त कंदा या कोन कंदा? ही फ़ैसिलो न कंदा। ज़मीनूं आहिनि, ॿिया मामला आहिनि, जीअं वणेसि फ़ैसिला कनि गॾिजी वियनि, पर FIR थींदी ऐं उन्हनि में कातिलनि जा नाला ईंदा ऐं कातिलनि खे पंहिंजी निजात अदालतुनि ज़रिए वठणी पवंदी जेकॾहिं बेॾोही हूंदा। ही मटियल सिंध आहे ऐं मटियल सिंध ॼमी बीहंदी ऐं देर ताईं हलंदी। 2 ॾींहंनि जी ॻाल्हि कान्हे। शीरीन जोखियो ॾे असीं वियासीं, सभु दोस्त सभु हुआ, पर उन खां पोइ शीरीन जोखियो पाण बीठी आहे। सिंध बीहंदी, पर सिंध जे बीहण खां पोइ उन माण्हूअ खे पाण बीहणो पवंदो। माण्हूअ खे पाण ॼमी मुक़ाबिलो करणो पवंदो। उनजे राज भाग, उनजे पाड़े, उनजी घिटीअ खे विहणो पवंदो। तंहिंजे करे सिंधियो केॾांहुं बि न ॾिसो, फ़क़ति पाण न ॾिसो। पंहिंजे लोअर क्लास, पंहिंजे मिडिल क्लास, पंहिंजे आबादगारनि न ॾिसो। पंहिंजे सफ़ुनि में पाण सां बीठल क़ौमी प्रोग्रेसिव कारकुननि न ॾिसो। हू चाहिनि था बाग़ में जेकॾहिं पाण खे चोरी करणी आहे त पाण चवंदासीं बाग़ जो माली उहो हुजे जेको असां सां मिलियल हुजे, कमज़ोर हुजे, जंहिंखे असीं 5 रुपया ॾेई अंब चोराए वञूं, 5 रुपया ॾेई उतां ॾाढ़ू पटे वञूं। ही चाहिनि था त सिंध जो माली इहो ई हुजे जेका सिंध हुकूमत आहे। हिननि खे ख़बर आहे त इन्हनि ज़रिए असीं मफ़ाद हासिल करे सघूं था। तंहिंजे करे हू हिननि खे 2009 में बि हिननि खे हू खणी आया हुआ। इहो सम्झजो, इतफ़ाक़ कोन्हे। जिते मर्ज़ी वञ त कराची में हीअं टिकेटूं ऐं सीटूं मटाए छॾियूं। कीअं कराची में जेका पार्टी जूं सीटूं खसे ॿियनि खे ॾेई छॾियूं। सिंध में जेके खटियल उम्मीदवार हुआ उन्हनि खे छो हारायूं? उन्हनि खे वारे में ही था पवनि। उन्हनि खे वारे में पीपुल्स पार्टी आहे, तव्हीं असीं वारे में कोन आहियूं। तंहिंजे करे 2008 ऐं 9 में बि हिननि खे हुननि खटायो, 2013 में बि हुननि खे हुननि खटायो, 2018 में बि हिननि खे हुननि खटायो। ही सभु गॾनि, ही सभु पाण में मिलियल आहिनि। जेकॾहिं सिंध में को ॿियो मुतबादिल ठाहिण चाहींदा तॾहिं बि हिकिड़ो अहिड़ो मुतबादिल ठाहींदा, कोशिश कंदा जेके सियालकोट वांगुरु माण्हुनि खे मारीनि,
जेके मियां चनियोट वांगुर बेगुनाह माण्हुनि खे पत्थर हणी मारे छॾीनि, अहिड़ो एक्सट्रीमिस्ट ॿियो अल्टरनेट ठाहिण चाहींदा। सिंध में को बि तरक़ी पसंद प्रोग्रेसिव क़ौम दोस्त क़ौम परस्त ॿी ताक़त उन्हनि खे क़बूल कान्हे। तंहिं करे सिंधियो सम्झो, तव्हांखे पंहिंजे पेरनि ते पाण बीहणो पवंदो, अदालतुनि खे पंहिंजो हथियार बनाइणो पवंदो, कानून खे गहराई सां ॾिसणो पवंदो। FIR जो हींअर टेक्स्ट असां डिस्कस कयो पिए, मूं ज़ैन शाह साहब ऐं मक्सी साहब ऐं बुरड़े साहब, उहो टेक्स्ट वरी ॾिसंदासीं। FIR जो जेका दर्ज थियण जा इम्कान आहिनि, तव्हां सभु हिमत करे वेठा आहियो, ॼमी बिहो, डिघी वेड़ लाइ तयार थियो। आरज़ी अचे मचे, 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात पहुत न कढी वञो, ॼमी बिहो ऐं पंहिंजे ऐं हिन केस में ठा जो इख्तियार, इन केस में ठा जो इख्तियार के फर्द वाहिद के कोने। उहे अमड़ियूं 5 शहीदनि जूं घरवारियूं, उन्हनि जा अरिड़हं यतीम बच्चा, उन्हनि जो सॼो ॻोठ राज ऐं ही सॼो दर ऐं सभु क़ौमी कारकुननि जा वारिसन, उन्हनि जी मर्ज़ी खां सवाइ को फ़ैसिलो क़बूल न आहे। जेको फ़ैसिलो कंदो उहो हुननि वारिसनि ऐं क़ौमी कारकुननि जी रज़ामंदी सां थींदो ऐं कातिलनि जी आख़िरी गिरफ़्तारीअ ताईं सिंध जो साथ तव्हां सां जुड़ियल रहंदो। सिंध तव्हां सां तोड़ ताईं बीहंदी। नारे सिंध ऐं जीए सिंध।